सुप्रभात, नमस्कार, जय जोहार संगवारी हो। विक्की लत्ता ब्लॉग्स देखइया जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के राम राम, श्री शिवाय नमस्तुभ्यम। संगवारी हो, आज रक्षाबंधन हरे, तो विक्की लत्ता ब्लॉग्स के जम्मो देखइया भाई बहिनी, काका काकी, दीदी भैया, मौसी मौसा, सब फैमिली ला हैप्पी रक्षाबंधन, रक्षाबंधन के बहुत बहुत शुभकामना। तो संगवारी हो, ब्लॉग के शुरुआत होथे, जैसे कि देखत हो, किचन से। तो किचन में का बनत हे, दिखाहूँ आप मन ला। और वैसे आज रक्षाबंधन है, आज राखी छोड़े बर जाना है हमन ला, राखी बांधे बर। तो संगवारी हो, आज पानी भी गिरत रहिस हे सुबह सुबह। वैसे तो अतना दिन ला पानी नहीं गिरत रहिस हे, लेकिन आज पानी गिरत हे। और संगवारी हो, मैं बनात हूँ अभी सब्जी। ये देखो का सब्जी हरे, तेला दिखात हूँ मैं आप मन ला। ये देखो, ये संगवारी हो, सेमी आलू और भांटा और ये बंधा भाजी, ये सबो मिक्स बनी। तो काकर काकर घर अइसने बनाथे, बताओ संगवारी हो, आप मन कइसे बनाथो? बंधे आलू भांटा सेमी बनाथो कि नहीं बनाओ? और मोर खाना बनाए के कारण ये संगवारी हो कि छोटे भाई और बहू मन ह चल दे हे राखी बांधे बर अपन मइके, तो हमन बस हन। तो मैं ह अभी देखो ऐसे किचन तरफ हूँ और श्रीमती जी अभी बाहर के काम बुता करत हे, ए दे, और नोनी खेलत हे बाहर में। तो बने रहू संगवारी हो हमर ब्लॉग में, आज का का होथे दिखाहूँ आप मन ला। मोला भी खाना वाना बनाए बर नहीं आत रहिस संगवारी हो। जब से मैं बाहर गए हूँ ना काम करे बर, तो वहाँ सीखे हूँ मैं खाना बनाए बर, तो मोला खाना वाना बनाना अच्छा भी लगथे। तो मैं बोले हूँ कि चल सब्जी ला मैं बना देता हूँ, चावल ला तू बना दे करके, और फिर बाहर के झाड़ू पोछा वाला काम करत हे, मैं बनात हूँ सब्जी। वैसे कमेंट करके बताओ कि काकर काकर घर दीदी मन के अलावा भैया मन भी बनाथे खाना तेला। बने रहो संगवारी हो ब्लॉग में। संगवारी हो, मोर सब्जी तो बन गई। ओतका टाइम बाद में, भारी टाइम बर खड़े रहे लगता है, रांधे करता आवे ला। तो गोड़ पिरा गे, दिखाता हूँ मैं कैसे दिखत है सब्जी ला तेला। नमक वमक एक बार में परफेक्ट नमक डालता हूँ मैं। हाँ, ये देखो संगवारी हो, फाइनली मोर सब्जी बन गे हे। आप मन ला पटपटहा दिखत होही, ये ह काबर कि लाइट के कारण दिखत हे वैसे, है ना। ब्लेंडर में खून नहीं होके समझ गए ना। तो छोड़, छोड़। पैसा बचाए के चक्कर में नो हरे, तीन के है। तो मैं कहा तो पैसा बचाए के चक्कर में धरहा वाला मंगा करे थी। क्या? जात नहीं हूँ। तो धरहा की वो ग्राइंडर में भर ले। आपका ताज ऊपर गिलास मांजत कितना था। गाना चालू करथों मैं। मोर मोबाइल है, हाँ, हो गए 100%। चार्जर बंद, मोबाइल निकालो, चालू करते हैं गाना। तो मोबाइल ला चार्जिंग में डाल दूं का? संगवारी हो, हमन पूजा करके आ गेन कदी। पूजा करके आ गेन ना बेटी, हमन ह बता दे दादी ला। पूजा करके आ गेन दादी कदी, ना बेटी? त मोर बेटी राखी बांधिस हे, पूजा करके आ गे भैया ला, तो भैया ना बेटी। तो संगवारी हो, अदिति अपन दादा ला राखी बांधे बर तैयार हो गए हे, नहा डरे हे। अदिति ह बहुत पहली के नहा डरे हे ना अदिति। चल दादा ला राखी बांधबे। चल दादा न तैयार हो गए हे बैठे बर का दादा ला। हाँ तो टीका लगाबे ना, तो हाँ ऐसे करके पूजा करके। हाँ दादा ला। ये दूसरा राखी हरे ना अदिति तोर। पिछले साल नानचुन रहिस हे। के बजत हे अभी? 9 बजत हे। चल अदिति बर ना मुहूर्त हे बांधे बर ना अदिति। वो सब मुहूर्त मुहूर्त सब ढकोसला हे। लइका होथे त बिना मुहूर्त के, मरथे त बिना मुहूर्त के, अउ पूजा पाठ करे बर मुहूर्त देखत रहिथे एक एक ठन ला। चल बेटी, चल दादा के पूजा कर। चल खड़ा हो, दादा के पूजा कर, चल। चलो पूजा करो। हाँ, पूजा करथे अदिति ह। चल राखी बांधो, मिठाई खवाओ, तिलक लगाओ। चल टिक्की लगा दे, टिक्की। हाँ, एक नंबर। अउ लगा दे, टिक्की लगा दे, अउ टिक्की लगा दे। तो लगा ना, टिक्की लगा ना। मैं अपने मुंह में डाल दी। दादा खवा दे। दे दे दादा ला। दादा, धर दादा। चल बांध, बांध। मस्त। एक नंबर बेटी, एक नंबर। नहा खा के संगवारी हो, राखी बांधे बर हम मन निकल गए, जात अपन भाई मन राखी बांधे बर लेगत हूँ। अभी ये जगह रुके हवन, पैरी नदी के पुल हरे, तांदुला नदी वाला, ओमे पहुँच के बात करथन संगवारी हो। या नानचुन तो दिखत नहीं है। अच्छा, ठीक है, लगाइए। चल, चल, लगाओ। हाँ। दिखा संस्कार माथा। ऐसे। चुनरिया रख देना वो। एक चुनरिया खुशबू। ए देना। ये वाला कहाँ भी बांधे, अपन भाई से बांधे, हम लेंगे, कोनो को। ऊपर डहान ला ऐसे करके हेला अंधियार। लाइट गोल के तैसे लगा, पंखा बंद हे ता। नहीं, देख मतलब मोला भैया के बांधे थे। कहीं नहीं हुआ। बांधे मतलब आगे। आई ओकर में ती बांध है या उधर साथ रहेंगे। ए हाँ मम्मी, हाँ, राखी बांधे मामा मन ला। अलग से लेंस लगाए लगी। देखत जात हो। पूरे नारियल बेचना काला मांगत।